राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। ठीक ठाक हो सारे? के कर रहे हो? किसकै कितनी कितनी वायरस हो रही है, अपणै तो आड़ै होंदी नहीं है। जै जिसकै फालतू हो तो आड़ै अपणै कानी भेज दियो। दुखी हो रहे हाँ जमा कती पाणी खातर। धान ला दिए सारे किल्ल्यां में, अर राम बरसदा नी, समस्या हो रही है। तो आड़ै लागी थी ज्वार काटण, सानिया का टेम हो रहा था, 4 बज रहे थे। तो खोली खाल्या गद्दा, इतणै फिर पटा चढ़ाया, लाइट गई पाई। फिर मखा चलो या गेर द्यूं, जो परली खोरिया पर थी, तड़कै ही बच ज्या सै या। घाम आ जाए इतणै भीतर बांध द्यां, उस तै पहले ही बांध द्यां, आ जाए इतणै की 9 बजे सी बांध दिया करूँ, 9:30 भी हो जाए, ले कोई आठ डांस हो जब ना टेम लागे पहले। तो फिर या बच ज्या, सांझ के फिर या चाट मेला उल्टी इसमें, तो फिर या गिल्ली गिल्ली घणी हो ज्या। ले मखा इसनै उरां नै गेर के नै अर चून मार द्यूंगी। सानी गेरी गेरी सारी, चोखी चोखी गेर दी ना, तो थोड़ी थोड़ी गेर के नै अर फिर एक एक छाबड़ी हरे की हो जाया करै आधी आधी। अर वा पूरी पूरी गेर दी, अर चून मारण खातर तैयार हुई, इतणै फिर बिजली आगी। फिर मखा क्यूं चून मिलाया, पड़ी सै या भरोटी, मखा काट के मिला देनी सै नै। अर फिर खा भी गई। तलाकणे आली ओड़ पर खा ज्या, आंडी वार सारन। अर सांझ कै दम ले लें, तड़कै ले लें, ओड़ पर फिर दिन में सारे दिन भीतर कोनी गेरां। बड़े बड़े दिन हो, भूख लाग गया हो, फिर 4 बजे ताई न, 9 बजे बंध लें भीतर। ज्यां तै। अर यो रह रहा है गोबर तड़के आला सामरे सोरे का। ठुआण बेसर रह ज्या है यो। कई बार तो, कई बार वो भी कोनी जी करे। ज्यां तै भी रह ज्या तो भी इसनै फिर सांझ कै गेर द्यूं इसनै भी अर भीतरले नै भी। अर आज तो इसी कसूती बणी, मरी होंदी जमा न्यू न्यू बची पड़गी थी। फट्टा ला राख्या, गेर राख्या एक नाली के ऊपर के, अर जब जाया करूँ कुरड़ी कानी, अर वो फट्टा पर जम री गार, अर आली वा कती कसूती चीकणी, मन्नै पां टेकण दे अर पां नै थसड़न दे। बस बेरा ना क्यूकर के बची, न्यू न्यू बची, ऊपर हेल तसला, तसला गोबर का। ना तो अच्छा डूंगा खड़ा है नाली में, न्यू पटड़ी कानी, उसकै में जाएगा परदेसी। फिर उल्टी ये पां हटा के नै अर फिर पटड़ी कानी का जाके जब गेर के आई। ये थोड़ा वो फट्टा पर का थोड़ा लोवा पड़ ज्या, दूर ना जाणा पड़े, अर वो थोड़ा घूम के आणा पड़े। कंजूसी चालण में भी बता। तो दिक्कत तो होएगी। जब फिर उड़ै के जा जा के गेर के आई। के करां, कई गेड़े हो ज्या हैं। ऊँ तो भरूँ तो दाऊँ हेल भरया करें ज्यूकर, दो ए तसले भरें। अर मैं ले री सूं छोटा तसला, अर वो फिर चार पाँच न्यू भर ज्या, थोड़ा थोड़ा करण में। अर फिर ठुआणिया भी कोनी कोई, तड़कै भी दादी ए ठुआवै, सांझ कै भी दादी ए ठुआवै। अर इस टेम दादी जा लोटे, जो दूसरे डांगर बंध के नै बचा है ना, उस टेम फिर कोनी ठाई जा बूढ़ी लुगाई। फिर लाइट आ गई थी, अपणा सानी काटण लागी, काट की मिला की अर डांगर बांध दिए। अर उस सुकली नै के करया, आज सारी चाट खा गई, खुली छोड़ दी दिन में, रात नै तो बांध दिया करां। अर आराम ना था जब तो अपणा न्यू बोल बाली बैठी रहंदी, ना चरया करदी। अर इब सारयां की दुआ नै बहुत काम करया, किमे दवाई नै करया, किमे दुआ नै करया, तो न्यू सै अक आखिर कान तो ठीक होए कोनी, वो तो सै न्यू ए। अर चरण लागी माड़ी माड़ी, के बेरा न्यू देखां देखां भी चरयां पाछै किमे हो जाए ये भी। अर दूध तो चुंजड़ तो जाए ली, तो चलो मखा जान तो बची बेचारी की, दूध दाध की भी देखी जागी, अर आँख कान की भी देखी जागी, चर लेगी, माड़ा मोटा हांड लेगी अपणा। इतना क भतेरा ना, इसी स्थिति होगी थी जम्मा ए जणू तो मरेगी या तो, बोले ले दे द्यां इसनै, बेच द्यां काटड़े आळा तै। मखा ना, काटड़े आळा तै तो कोनी देवां, अपणी नै घरां ही माटी दे द्यांगे। मखा ये तो के हाल मचा रख्या, सारा भरया तसला खाएगी अर सारा खिंडाएगी। ये भी इसनै संगवा के घालूंगी, इसकै मैं उल्टा किमे पड़या है वो कोनी देई जा। मखा न्यू तो शताब को करया जा ना, अपणी नै आड़ै मखा बुला के पाँच चार माणसां नै कर द्यांगे काम नै। मखा हर के भगवान की दया तै मखा बचे जागी इसी करै, क्यूँके परमात्मा के किसे का बुरा करां मखा। अक भाई इसी करेगा म्हारे गेल, और बन भी जा है भाई, टेम टेम की बात हो है। 2 साल पहले बनी ये थी, या के इस तै भी डबल पूंजी की थी वा तो, और कति ताजा ब्याही थी, दिन में ब्याही सै और सांझ के जा ली वा बेचारी काटड़ा, और उसका माँ का चुंगी भी कोनी देख्या। फिर वो चोखा एक दूसरी म्हैस नै ला लिया था, और उसके काटू जिया ए कोनी करूँ बुआ के, उसका वो भी कोनी जिया, उसका दूध पीण लग गया पाछे। तो फिर आड़ै आ गई थी मैं चूड़ी बदलण खातर, एक हाथ में एक रह रही थी, ले पर तो दो दो ए करूँ, न्यू कहूँ है कि एक में दो थी, एक में एक थी। घणी कोनी, गर्मी में सुहांदी कोनी। और वह फिर हो ली थी सारी खत्म। आड़ै देखी तो दो तीन पा तो गई वह, नाभि रंग की थी मीना से की। फिर मीना की घाट पहरया करूँ, मैं प्लेन पहरया करूँ, वह अच्छी लाग्या करै। फिर पागी चार चूड़ी मन्नै लाल। मखा हाँ, लाल पहरी कई दिन हो गए, भी नाभि पहर रही थी, ये पहर लूँ मखा। एक आधा कड़े कड़े भी थे और कई रंगा की थी, और उसी थी, नारंगी रंग की थी, पीला रंग की थी, गेहूं रंग की थी। खास कर पहरया करूँ ये बस लाल अर नाभि, और रंग तो घाटे पहरया करूँ। फिर ये पहर पहर की न ले मखा इब इसनै उल्टा टेक दियो रे, धार धोरा में टेम सै मखा। फिर अपने बाल बुल बाह ल्यूँ, बाल कोनी बाहे थे, कई दिन हो गए। अर घणे उलझ ज्या, घणे दिन कर द्यूँ जब, अर बाहण नै जी करे कोनी। अर मखा ल्या एक बार थोड़े से सुलटा ल्यूँ पंखा नीचे, अर बाहूंगी बाहर जाके, जाड़ा एक भी बाल पड़ गया तो मखा दिक्कत हो जाएगी। सुहावै कोनी, अर हवा में एक आधा उड़े बिना रह कोनी, तो बाहर जाके बाह लिया करूँ। फिर बाल बुल बाह की ना, फिर साही ला गया था इतना कि एक टेम था, हाँ, कि मेरे ख्याल में 5 बजे सी का ही टेम था, 4:30, 5 इतना ही हो रहा था। बोले, "रोट बना दो, चूरमा खाऊंगा।" मखा ले तो भाई, रोट भी बना दियो और चूरमा भी बना दियो, खा लिए मखा। तो ये दो रोटियां का चून रह रहा था। रोटी के थोड़ी मोटी मोटी ही थी, चोखा बन गया था, साहिल का तो खाण जोगा बन गया था। और उस टाइम खा कौन था, एक पिंडी बनाए का नाम की मन्नै ले ली थी अपनी, क्या न छोड़ूं थी। तो ये पो की नर उस तो बेलन तो मसल दिया करूँ, ताती भी कोनी रह, अर ये घणी चूरनी भी कोनी पड़े, सही हो जा। खांड गेर के फिर गल्ले घी गेर लिया करूँ, हाथ कोन जले। सही बन गई थी, बन गया था। अर के बनेगी, शक्कर ले रखी थी, तो जड्डे में ले आया था, ले आया जब तो वा भाई धोलो धोलो रंग की थी, फिर धरी धरी तो वा लाल लाल सी तो हो ही जा है। एक दिन फिर भाई आ रहा था, मखा भाई मीठा बेकी ल्याऊँ, शक्कर बेकी ल्याऊँ? बोला कोई सी चीज़ ल्या दे बेबे। तो मैं दोनों मिक्स कर ल्याई, भेज दी वो। बोला शक्कर तो धोली थी, या लाल क्यूकर सै? मखा भाई या ही सै ना। बोला मैं धोली ल्याया था, लाल क्यूकर होगी या? मेरी ल्यावड़ी तो धोली थी ना, तेरी ल्यावड़ी लाल होगी। मखा धरी धरी पुरानी चीज हो जा रंग पलटी। मखा भाई जब पाछे फिर उसने लाल न कोनी गिरवा आवे, जो वा धोली धोली रंदी ना, उसने तो गिरवा लेंदा चूरमा में। ये मखा ल्या मीठा ही गेर दियो तो या सै खांड कोरी। 2 साल हो गए, पूरा एक कट्टा ही ठा लिया था इसका भी। और इब का तो खत्म होगी मेरे ख्याल में, थोड़ी ये रह रही होगी, किलो 2 किलो इतनी है। और बाठे बंध गई इसमें जमा, गेर की नरवा कूटने पड़े फिर। जब बड़मा तो भाई चूरमा बन गया सही बढ़िया आला, और चूर भी बढ़िया दिया है, कोई टूक टाक नहीं छोड़्या आज, हाथ कोन जले इतने। आ जाओ खा लो सारे जने, और मैं कर ल्यूँ भी कि मैं काम अपना बाहर जाके ना, और फिर अपना बात करांगे थारे तै। एक बार डांगर ढोर न संभाल आऊँ, इतने तम चूरमा खा ल्यो। बना बनू की रियो, फिर कासण थे दो चार, वो करे थे पहले तो, फिर एक बार डांगरा न संभाल के आई थी, फिर बत्ते मारे थे तार गेल अर फिर साग सब्जी चीरी थी। के बनाया था? टिंडसी, हाँ टिंडसी बनाई थी। वो चीर की न अर धर दी थी, मखा लाइट आया पाछे अर फिर छौंक देंगे मखा आड़े। राम सारया न। वीडियो शुरू हो रही है 4 बजे की, करा 4 तो पहले की, 3:30 बजे की, और इब टेम हो रहा है 4:45 बजे का। तो मखा 2 मिनट बात कर लिया, फेर सांझ का काम धाम का टेम हो जाएगा, फेर टेम मिला नहीं गा बात करण का, अर फेर न्यू ही चाल पड़ेगी सारी वीडियो। तो ज्यां तो गर्मी हो रही है बहुत जोर की, बेरा ना मन्नै घणी लागी जा है, कसूती लागी जा है। अरे फेर पंखा के नीचे बैठी सूं, उड़ै सी बैठूं ना तो भी बंद चलता रहने दिया करूं। अर आड़ै मखा इसकी सर पर गड़ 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 सुणेगी, ज्यां तो भी घणी लागण लाग जाए गर्मी। तो नहा धो के नै फेर गई थी सो आज तो, सोण का ऐसा झोटा मारया, सारा दिन नींद आई गई, बेरा कोनी के सूझ रहा है, के हो रहा है। अर दबी भी कोनी, आज तो ना एकली सोऊं ना जब दब जाया करूँ हूँ। अर उठण का चक्कर में उठ के काम लागी है, उठ के काम लागी है, करदी करदी मन्नै बजा दिए 3। अर लोटी थी 1 बजे, सारा दिन आग लाग गया, 2 घंटे होए, 1 तै 3 तो ऊँ ही सारा दिन कह दिया, बस वो न्यू था ना, भई उठूं अर मैं अपना ब्लॉग स्टार्ट कर लूँ कि मैं काम कर लूँ। वो बाहर धरया रहा करदा झोला सा, और सारा गाब्बा का भर के धर रखा था, ट्यूब ट्राली धोरै दिखदा होगा पीला पीला झोला में, वो संगवाया सै सारा। एक गठड़ी लिकड़ गी उसमें, तो उसका बनाऊंगी फेर इब एक गुदड़ी सी दूध पर ढकण की। एक पहले थी वा बना दी के वा ढक दिया करांगे इस पर पाणी वाला ड्राम पर। जाड्या में वा एक कस है तो एक बार न्यू न भाज जा, वा एक बार न्यू न भाज जा, ले मखा अलग अलग कर दूं दोनों वा की। वा थोड़ी ही उसी भी हो रही सै खराब सी भी, उसका ऊपर का एक और दूसरी खोल घाल दूंगी और दूध पर ढकण की एक नई बना दूंगी। तो मखा ले यो काम करिए, कड़े करूं थी। सो गई अपणा ठाट तै, सांझ आला का टेम होया जब उठी, तो लागांगे करण सहज सहज। एक बार इसने वो गाबा सा तो दिया संगवा आज, अर तड़के टेम मिल गया तो या बना के ना, अर फेर अपणे सूटां का लागांगे सिमण का। सूटां का नहीं मन चालण नै जी नहीं करता, बस मोटा मोटा काम बणा है अर खाट कम है, मोटा मोटा काम करे अर खाट कम है। तो घणा मोटा पाल लिया है खाट में पड़ी पड़ी नै, के मैं न्यू कह दिया करो, काम कर लिया कर आंटी, काम कर लिया कर बेबे, सारे दिन पड़ी ना रहा करे। पड़ी पड़ी है ये डोले हो गए पूरे भयंकर आले। अर के मन्नै न्यू बता दो, बेरा नहीं सै क्या करके मन के मैं पंगा कर लूंगी जरूर बिना बेरा। अक भई ऑपरेशन होया बाद के किस वजह तै वजन कम होगा, के करना चाहिए, कदे मैं कोई ये योग या आसन उसन ये करण लायक ज्या रही तो फेर और फालतू दिक्कत हो जाए मेरा। तो मतलब इतना मोटापा सुहा नहीं रहा है, एक भी सूट नहीं आंदा है, दूसरे सिमदे नहीं है, तो अपने ये सै जी से दो चार ये अपना पहरी हांडू सूं। जो पलड़ा गेड़ा खोले थे, इब को वे भी कोनी आंदे, तो घणी समस्या हो रही है कि मन के मैं जरूर बताइयो, अक भाई यो काम कर ले, इस तै कम हो जाएगा। करना पड़ेगा, जब घणा चढ़ गया ना, फेर उड़ा के उड़ा रह गया, तो फेर कोनी उतरेगी चर्बी। या चढ़ तो इब्बे ली, ठिकाणा तो इब्बे कोनी रह रहा, सारी आंत ऊपर का जा रही, सारी बाहण तै। तो सूं सारी आंत छोटी रे। तो के मन के मैं बताइयो जरूरी के मैं काम कर लिया, साग पात नै काढ़ दिया फ्रिज तै बाहर, अर चीर चार ल्यूं, फेर धार धूर काढ़ के ना, फेर छोंक दिया। फेर लाग गई थी सब्जी छोंकण। अर सौदे देखिए कितने के ले रही सूं। अर बनी भी फेर इतनी बढ़िया। वो तो उसमें तो छाबड़ी में तो प्याज और वो चीर रही थी, टमाटर कहूं सूं, टिंडसी। अर एक कटोरी में टमाटर चीर रही थी, एक में तड़के चटनी छोंकी थी इसकी, मिर्चा की अर टमाटर की एकले की। छोंक्या पाछा खराब सी कोनी हो, अर घणा मुंह भी ना जला, स्वाद लागे। अर एक सांझ का बनाई थी हरी मिर्चा की, लहसुन की, वा भी छोंक रखी थी। तो ये दोनों बच रही थी थोड़ी थोड़ी। मखा ले गेर ले ना, इसमें तो ईब गेरी है, इसमें तो घणा ही सौदा पड़ रहा था, गरम मसाला भी, धनिया भी, लहसुन भी, मिर्च भी, और एक के था पुदीना, हाँ, सूखा पुदीना, घणी स्वाद बन रही थी। मखा ले सब्जी भी बढ़िया बन जाएगी। फेर अपने सूखे मसाले गेर दिए, ये गेर के ना फेर अपना दाऊ सिर छौंका लिया, जब टिंडसी गेर दी इसमें। और हरी सब्जी बनाया करां सारी पानी की, सूखी कोनी बनाया करां। सूखी ना तो अच्छी लागे ना, फेर साहिल की बात ना बना, साहिल तरी तरी लिया करे हरी सब्जी की, तो उस खातर ज्यां तो सूखी बनानी पड़े। और फेर सब्जी छौंक की, चून भे की, अर फेर बाहर का करण लागी थी। और फेर पाछे करया था रोटी टूका, ज्वार काटी, डांगरां तै पाणी प्याया, फेर उनकै मिलाई, फेर बैठ की जोटा लाया, जब आके फेर रोटी टूका करया। तो भाई राम राम फेर तो सारया नै। वीडियो किसी लागै बताइयो कमेंट करके, और चैनल नै सब्सक्राइब कर लियो, और अपना लाइक कर दिया करो, और के कुछ बनावां न्यू बता दिया करो। गर्मी हो रही है बहुत घणी, इब काम कर ल्यां।